तेलगू सहू आ जाय रही घर म। मैं हूँ दासी तेरे दातिये, सुन ले विनती मेरे दातिये। मैं हूँ दासी तेरे दातिये, सुन ले विनती मेरे दातिये। मैं जब तक जीऊँ मैं सुहागन रहूँ, मैं जब तक जीऊँ मैं सुहागन रहूँ, कोई इतना वरदान दे, कोई इतना वरदान दे। मैं हूँ दासी तेरे दातिये। मेरे प्राणों से प्यारा पति, मुझसे बिछड़े ना रूठे कभी। मेरे प्राणों से प्यारा पति, मुझसे बिछड़े ना रूठे कभी। माता रानी से मेरी आयु लगे, ये मनोकामना है मेरी। माँ तेरे लाल की, माँ तेरे लाल की, मैं हूँ अर्धांगिनी, मैं हूँ दासी तेरे दातिये, सुन ले विनती मेरे दातिये। मैया जब तक जीऊँ मैं सुहागन रहूँ, मैया जब तक जीऊँ मैं सुहागन रहूँ, मुझको इतना ही वरदान दे। मैं हूँ दासी तेरे दातिये, मैं हूँ दासी तेरे दातिये, मैं हूँ दासी तेरे दातिये। का होगे? का होगे? काबर करत? ए! काबर गुस्सा हे? का होगे? काकर पूजा करत हस? मैं भगवान के पूजा करत रही। का होगे तेमा? भगवान के पूजा करत हस? हाँ, काबर गुस्सा हे अतेक तार? मैं तोर कोन हूँ? मैं तोर कोन हूँ? तुमन मोर कोन हो? हाँ। कैसे बात करत? मैं तोर भगवान, मैं तोर इष्ट देव, मैं तोर सब कुछ। मोर पूजा नहीं करके दूसर के पूजा करथस। ए ठाकुर भानु प्रताप के हर कोई दुनिया हर पूजा करथे, सम्मान देथे, इज्जत करथे। तै खुद के मोर पत्नी होकर के आज मोर पूजा नहीं करके दूसर के पूजा करथस। कैसे बात करथव जी? संसार के कोई भी व्यक्ति ह भगवान के ही पूजा करथे। एकरे पाय के मैं भगवान के पूजा करके आप मन ला तिलक चढ़ात हंव। एमा कोन से मार मोर गलती होगे? अच्छा। हाँ? तोर कोई गलती नहीं है। ये दुनिया के आदमी देखही का सोचही? का सोचही? का सोचही? मैं ठाकुर भानु प्रताप हूँ, सब कोई मोर पूजा करथे, मोला इज्जत करथे, तैं खुद के मोर पत्नी होकर के मोर पूजा नहीं करके दूसर के पूजा करथस। नहीं स्वामी। ये घर में तोर कोई जगह नहीं है, चल ये घर से निकल, निकल घर से। कैसे बात करथव जी? ये घर से निकल के मैं कहाँ जाहूँ? हाँ, हाँ, तोर मोर आज से नाता रिश्ता खत्म। नहीं स्वामी, ऐसे मत कहा। मैं आप मन ला छोड़, आप मन के बिगर मैं जी पाहूँ का? हैं? ए संसार में अउ कोन हे तुम्हर सिवाय मोर? अरे रत्नावली, तुलसीदास ला शिक्षा दे रहिस, मैं तुलसीदास ना हूँ, समझे? तैं घर से निकल। रघुकुल रीत सदा चले आई, प्राण चले जाई, लेकिन ये ठाकुर भानु प्रताप के बचन न जाई। एक बार बोलिस, यानी कि 100 बार बोले के समान। चल ये घर से निकल। नहीं स्वामी, अगर मोर गलती हो गे होही, त मैं तुम्हर पाँव परत हूँ जी, लेकिन मोला घर से मत निकालव। नहीं निकलस। कहाँ जाहूँ मैं? ये घर का तोर बाप के घर है। नहीं, ऐसे मत गोठियाव ना। निकलना है कि नहीं? नहीं, मैं भले मोला मार के गड़िया देव तुमन, लेकिन मैं घर से नहीं निकल के जाऊँ। कहाँ जाहूँ? नहीं निकलस। ये दुनिया में है कौन मोर? ए, निकल, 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 निकल। आज ठाकुर भानु प्रताप कभी टेंशन नहीं ले, टेंशन देथे, लेकिन आज तैं मोला टेंशन देथस। तीर से निकले कमान, मुंह से निकले जबान, ये कभी वापस नहीं होय। चुपचाप नहीं स्वामी। रेंग अपन मइके। अतना अहंकार भी अच्छा नहीं। मोर एक छोटी सी गलती के लिए तुमन अतना बड़े मोला सजा मत देव ना। निकलना नहीं है? नहीं स्वामी। से मार खाना है ना? अगर मोर गलती हो गई। चल फिर मार खा बर तैयार हो। नहीं। सीधा निकल। अगर दाई ददा रहतिस, त दाई ददा घर जातेंव। तुम्हर सिवाय ये संसार में मोर है कौन? का आप मन के बिगर मैं जी पाहूँ? सीधा रेंग, मोला टेंशन मत दे। मोला एक बार माफ कर दो जी। मैं बहुत खतरनाक आदमी हूँ, समझे? ये घर से निकल, सीधा निकल। रख ले न बइहा मोला, रख ले न हो। रख ले न बइहा मोला, रख ले न हो। रख ले न बइहा मोला, रख ले न हो। रख ले न हो। संगवारी, छोड़ों मैं तोर दुआरी, दुख दुख के तैं संगवारी, छोड़ों मैं तोर दुआरी। रख ले न बइहा मोला, रख ले न, रख ले न बइहा मोला, रख ले न। हाँ। ग्राम रूड़ा के रहने वाले, ग्राम रूड़ा के रहने वाले महेश पांडे की ओर से हमें 100 रुपए का पुरस्कार, उनको पार्टी की ओर से और मेरी ओर से मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। चुपचाप यहीं से निकल। भले मोला मारना चाहत हो तो तुमन मार दो, लेकिन ये घर ले निकल के नहीं जाऊं मैं। अरे निर्लज्ज, जा चुल्लू भर पानी में डूब मर। नहीं स्वामी। नहीं निकलस। पति बिना पत्नी के कोई अच्छा, वाह। मैं लइका हूँ, मोला भुलवारत हस, कतना बड़ा गलती करे हस, ते सीधा अपन रस्ता नाप। नहीं निकलस। मोला मार के भले गड़िया देव, लेकिन मैं आप मन ला छोड़ के नहीं जाय सकंव। नहीं निकलस। निकलना है कि नहीं? अरे निकलना है कि नहीं? नहीं। नहीं निकलस, नहीं निकलस। बाबूजी, का होगे बाबूजी? मारत हस गा? हैं? काबर मारत हंव? त काबर मारत हस? ए मोर अलग मैटर हे। का मैटर हे? मैं काबर मारत हंव? हाँ? काबर घर से निकालत हंव? हाँ। तुमन पूछने वाला कोन? चुपचाप चल, अंदर चल। अरे लड़की, ए, चुपचाप घर में रह। अरे नीरज, निकलना है कि नहीं? निकलना है कि नहीं? का होगे वो? मैं का जानों का होगे? निकल यहाँ से। ठीक है स्वामी, ए घर से जाए म तुमन ला चैन मिलही, सुख मिलही, त ए घर म रहे अउ नहीं रहे कोई मतलब नहीं है मोला। मैं जात हूँ। हाँ, हाँ, जा, जा। जात हूँ, लेकिन मोर बेटी मोला, बेटी। दाई, दाई, ते कहाँ जाबे दाई? चल दाई, अंदर आ। नहीं बेटी, तोर बाबूजी जब बोलत हे कि घर से निकल जा करके, तो ए घर में मोर रहे अउ नहीं रहे में का फायदा? ठीक है दाई, ते घर ले जाबे ना, मैं भी तोर साथ में जाहूँ। मैं भी जाहूँ। चल, मैं भी जाहूँ। ए! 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 नहीं बाबूजी, मैं दाई के साथ में जाहूँ। ए, टूरी! चल अंदर। ए, अंदर चल। चल निकल। निकल जा यहीं से। सीधा निकल। ठीक है, जात हूँ, दोबारा शकल नहीं देखाहूँ आप मन ला। आज के बाद तोर मोर कोई नाता रिश्ता नहीं है, खत्म हो गया आज से। जा। अतना अहंकार भी अच्छा नहीं स्वामी, लेकिन एक दिन पछताना पड़ही, याद रखे। अरे ठाकुर भानु प्रताप है, ये ठाकुर भानु प्रताप के कोई चीज की कमी नहीं है, समझे? बेटा ज्योति, बेटी। हाँ बाबूजी। ते मोर ले नाराज हस? बाबूजी, दाई से का गलती कर दिस बाबूजी? तोला घर ले काबर निकाल दे? नहीं बेटा, गलती का करिस, ये मोर अलग बात है बेटा, लेकिन ते मोर ले नाराज मत हो। ते तो मोर जान अस, ते मोर कलेजा के टुकड़ा अस। हैं? मोर कलेजा के टुकड़ा है मोर ज्योति। कलेजा के टुकड़ा है? हाँ। तो तोर कलेजा टुकड़ा हर अलग अलग बोलथे। कलेजा के समान है। ओ, कलेजा के समान है। फूल के समान। हाँ। ये मोर बेटी है। बेटा, मैं तोला बहुत प्यार करथों बेटा, सच में अब्बड़ मया करथों बेटा। ज्योति, ते मोर ले नाराज हस बेटा? नहीं बाबूजी, मैं काबर तोर बर नाराज हूँ? मैं तोर जानत हूँ। बर नाराज होबो गा? पलटू, ओए। मैं तोला भी अब्बड़ मया करथों। मया करथस? हाँ, सच में अब्बड़ मया करथों बेटा। तो दाई ले ले आनो। ए! किरण कहाँ है? किरण? हाँ, तोर छोटे बहन कहाँ है बेटा? आज बिहने निकले बाबूजी, मोला पता नहीं, कुछ बताए नहीं। बिहना ले निकले? हाँ। बिहने ले निकले हे, कहाँ गे टूरी हा? मैं का जानों कहाँ गे, तब कुछ बताए तो जानहूँ। पलटू, हैं? किरण ला बुला के ला, मोर छोटे बेटी ला। हाँ। बुला के ला बेटा, मैं एक नजर देखना चाहत हूँ। हाँ। जा। गलिया म गिसे? हाँ, बस्ती डहर होही। बेटा। मैं आत हाँ। ज्योति। हाँ बाबू। ते नाराज मत हो बेटा, ते तो मोर जान अस, तोला मैं जी जान से चाहत हूँ बेटा। जा पलटू, ते किरण ला बुला के ला। हाँ, लाना थोड़ा। कहाँ है टूरी हते? ए किरण! ए किरण! का होगे गा? ए? का होगे? ए, कैसे दिखत हस रे? कैसे दिखत हस गा? तो ठेठुकरा ले टूरी कस दिखत हे, नीचे में टूरा कस दिखत हे। ओहो, लड़की मन भी अब जींस टॉप पहिरथे पलटू। लड़की मन पहिरथे? हाँ। कहाँ गे रहे? कहाँ गे रही? हाँ। घूमे गे रही। कहाँ ला घूमे बर गे रहे? मोर दोस्त घर। दोस्त घर? हाँ। कतिया तोर दोस्त हे? नी जानस का? नहीं। रेखा, रेखा। हाँ? रेखा घर गे रही। रेखा घर गे रहे? हाँ, गे रही। मोला पूछत रही? नहीं पूछिस हे। कुछ नहीं कहिस? नहीं पूछिस हे। नहीं पूछिस? पूछिस हे, पूछिस हे। पूछिस? हाँ, पूछिस हे। कैसे कहिस, कैसे कहिस? कहिस? लेड़गू कहाँ हे? मैं लेड़गू हूँ? तोला तो कहिस पलटू। मोला लेड़गू कहिस? सच में का तोला लेड़गू कहिस हे? ठीक है, देखूँ लेड़गू कैसे कहिस, देखूँ। काबर चिल्लात हस? बाबूजी चिल्लात हे, चल। बाबूजी चिल्लात हे? का होगे का? ए, का होगे? मार होए घर में। मार होगे? हैं, दाई ला मारे हे, निकाल दे हे। दाई ला मार दिस? हाँ। मैं तो जानत नहीं पलटू। काला जानत? एमा दाई के गलती होही भई की। हाँ, दाई के गलती हे, ते जानत हस। रात का दाई ला मार के खेदवार दिस, त तें नी कहिते का, आमा, आमा कहिके नी बाहर जाते का? आमा, आमा? हाँ। अब बोइर, बोइर कही त कैसे करंव? ठीक है, चल जाबो। चल, चल। तोला बलात हे। भाई के नहीं जा। ए, का बने जात? डर लागत हे मोला। आ, बलात हे। चल चिल्ला। हैं? बाबूजी चिल्ला। बाबूजी ले चिल्ला। बाबूजी बस गई। बाबूजी बस गई। बाबू के जी, ए बाबू के जी, बाबूजी। पलटू। और आगे बेटा। हाँ, आए? किरण कहाँ है? बाबू लुकात हस। डर लागत हे मोला। डर लागत हे? भाई के नहीं पलटू, चल जाबो। हाँ, जा, सो जा, जा। बेटी, किरण। ए दे। बाबूजी। किरण। ए, लटक गो का रे? I love you बेटा। लव you to बाबूजी। बेटी। हाँ बाबूजी। तोर पढ़े लिखे कैसे चलत हे बेटा? मोर पढ़े लिखे तो मस्त हे गा। ठीक चलत हे ना? हाँ ठीक हे। बेटा, का होगे? मैं तोला बड़ा मया करथों बेटा, दिन भर में एको कनी नहीं देखों ना, मोला कैसे लगथे बताओं? कैसे लगथे बाबूजी? ये घर हर साँय साँय, राँय राँय, झाँय झाँय, ऐसे लगथे बेटा। बाबूजी। हाँ? ये घर में नहीं रहे, घर राँय राँय, साँय साँय करथे। हाँ। त ये नहीं रही त तहूँ नहीं रहबे। काबर? ए, घर राँय राँय, साँय साँय करथे, कोनो चीज के भीतर भीती धसक दिही, चिपा के मर ए, ओतका मोला प्यार करथों गा। अच्छा प्यार करथा? वैसे लगथे मोला। ऐसे? किरण। हाँ बाबूजी। और ज्योति कहाँ गई? ए, ज्योति, ए, ज्योति। ए, ज्योति, ज्योति। का होगे गा दिन भर ज्योति, ज्योति बोल? बाबूजी करना चिल्लात था। बाबूजी बुलाथे? हाँ। ए, दे ज्योति। का होगे बाबूजी? बेटा। हाँ। आज दोनों बहन ला मोर तरफ से तुमन ला आज एक ठो चीज देना चाहत हूँ बेटा। का चीज बाबूजी? एक ठो तोहफा। अच्छा। हाँ। काला नहीं देना बाबूजी ता? तुमन कभी घर से निकले हो? नहीं। कभी बाहर गए हो? नहीं गए हो ना? हाँ। तो आज तुमन ला बाहर जाए के मोर इजाजत है बेटा। अच्छा, मेला घूमे जाबो? नहीं, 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 मेला नहीं, तालाब जाहू। तालाब जाबो? नहाए बर, और नहा के आहू, और आके ते खाना वाना बनाबे, और किरण ला स्कूल भेजबे। हाँ बाबूजी। ये तोर काम है, और पलटू तोर का काम है? मोर का काम? तैं एमन के साथ में तालाब जा। ए, मैं का करिहूँ? बॉडीगार्ड बन के। ए, मैं इतने नहीं नहाऊँ, 12 बजे नहाऊँ तुम्हें। अरे बॉडीगार्ड बन के जा। बॉडीगार्ड? अगर कोई भी मोर लड़की के ऊपर नजर उठाही, हाँ। ओकर आंखें फोड़ देबे। मैं नहीं फोड़ूं। मैं फोड़िहूँ, मोला फोड़ दिही ता? मोला बताबे, ओकर आंखें फोड़ दूं। हाँ, तोला बता दूं, ते फोड़। अगर उंगली दिखाही, उंगली काट देबे। मैं नहीं सकूं। अरे, मोला बोलबे, मैं उंगली ओकर काट के हाँ, ते काट के रख देबे। हाथ में रख दूं। तो ये तोर काम है और स्कूल किरण ला लेके जाबे। बाबूजी, कॉलेज जाए बर जाहूँ बाबूजी, लेकिन मोला बाबूजी 5000 की जरूरत है बाबूजी। ए, 5000 का करबे? काम है पलटू मोला कॉलेज में। 5000? हाँ, 5000। बाबूजी। हाँ। मोला भी 2000 देबे। ते का करबे? हाँ, ते का करबे? मोर कॉलेज में काम है, ते का करबे? का करबे? गुटखा पानी नहीं खान? गुटखा पानी खान। ठीक है, ज्योति। हाँ बाबूजी। किरण ला 5000 रुपया दे देबे। नहीं बाबूजी, काली 3000 रुपया लेके रहिसे मोर से। काली 3000, आज 5000। का करथस रे? कल खतम होगे पलटू, पर आज मांगा एक दिन में 3000। हाँ। ये घर ला खा दे नहीं। अरे, ये ठाकुर भानु प्रताप के बेटी हे। बेटा। हाँ बाबूजी। 5000 दे देबे। महूँ ला 2000। और देख बेटा किरण। हाँ बाबूजी। नहा के आए के बाद तैं स्कूल जा बेटा, पढ़ाई लिखाई सही ढंग से कर, जो पैसा लगही मोला बर बोलबे, अउ अपन बाबूजी के नाम ला रोशन कर। ठीक है बाबूजी। जा बेटा। ले चल दीदी। चलो फिर। ले चल। चल भैया। ले चल गा। चल। चल। चलो। ले जाओ। एमन के संग में मैं जाहूँ। चलो। ए दीदी। का होगे? अउ रेखा ला तो भुला गे हँव। कोन ला? रेखा ला। रेखा ला? हाँ। टाइम कतना होगे देख। टाइम तो बड़ होगे दीदी। अच्छा, फेर स्कूल नइ जाहूँ बोलत हस तैं? नहीं, नहीं, स्कूल जाहूँ, लेकिन मैं बुलाहूँ नहीं तो गाली नहीं दिही वो। त टाइम होगे त कतका टाइम जाबे तैं? नहाए नहीं हस अभी। टाइम होगे त कइसे करों, मोला अब्बड़ गाली दिही दीदी। त ओइसने में जा, जल्दी बुला के ला। मैं हाँ? हाँ। नहीं दीदी, मैं अभी जाहूँ, मैं थक गे हँव, तैं जा। मैं जाहूँ? हाँ, तैं जा। तोला जाना हे जा, नहीं तो रहे दे। ए, जा ना। कहाँ जाए के? रेखा ला बुलाए ला। रेखा बुलाए बर? हाँ। मैं जात हँव। ए! कइसे करत हस? बुलाए बर। जा भैया, पैसा पकड़ ले के दुकान कथे, तो ओतका बर तो सक नहीं चले ना, तो दूनों गोड़ आगू नहीं होय। अउ रेखा कना ले तो कइसे तोर दूनों गोड़ आगू हो जाही? दूनों गोड़ आगू तैं नहीं जात हस, वो नहीं जात हे, त खड़े रहो। कइसे भैया? कइसे नोनी? मोला तो पता हे। काला पता हे? दाल में कुछ काला हे। दाल में करिया हे त हेर के फेंक दे नी। ठीक हे, तो जल्दी आबे। हाँ, देख, ई मेर आबे। ई मेर रहूँ। बेरा मत कर पलटू, मोला कॉलेज जाए बर हे। देखो मोला लेड़गू कहिसे, तेला देखूँ कइसे लेड़गू। इश्क में पागल हो गया दीवाना तेरा रे, होले होले हो गया अफसाना तेरा रे। इश्क में पागल हो गया दीवाना तेरा रे, होले होले हो गया अफसाना तेरा रे। माहिया तेरे प्यार में। ए रेखा, ए रेखा। आई, कोन हो गा? ए, गा कथे रे? काय भैया? ए, भैया कथे रे? त गा नी कहाँ, भैया नी कहाँ, त काय कहूँ? मोला भैया कबे। त काय कहूँ? का कहूँ? कोनो जी, कइसे कहत हे जी, का कहत हे जी, अइसे नहीं कहा? त बता ना जी। हाँ, वइसे कहे कर। हैं? अच्छा। काय होगे? तैं मोला लेड़गू कहे हस? हैं? नहीं कहे हों जी। अब कइसे किरण कहत हे तोला लेड़गू कहिस कहिके? मजाक करिस होही जी। मजाक? हाँ। नहीं कहे के ना? नहीं कहे के जी। मैं जानत रहेंव वो नहीं कहे के। कतका प्यार करथे? बहुत प्यार करथे जी। करथस ना? हाँ। मैं कतका प्यार करथों बताओं? कतक प्यार करथस? पेट फोड़ दों? नहीं जी। पैर तोड़ दों? नहीं। आँखी निकाल दों? नहीं जी। जइसे कबे तइसे कर दों। अच्छा। अतका प्यार करथस ना? बहुत प्यार करथों जी। ओमन तालाब जात हे, बलई ने चल। ले चल। आती है गगन से सदाएं, आशिक है जो प्यार निभाए। आशिक है जो प्यार निभाए। ऐसे कहानी लिख जाए, प्रेमी हो तो फिर दोहराए। प्रेमी हो तो फिर दोहराए। दुनिया से अलग है दिल का लगाना तेरा रे, होते होते हो गया अफसाना मेरा रे। दुनिया से अलग है दिल का लगाना तेरा रे, होते होते हो गया अफसाना मेरा रे। माहिया तेरे प्यार में। ले चल जी। ओ किरण ला मत बता। तेहू मन। हमर प्यार में बड़ जलथे ना वो। अब्बड़ जलथे जी। अब्बड़ जलथे ना। हाँ। लेकिन तोर मया ह मोला खा दिस हो। अच्छा। अब्बड़ मया करथस ना। अब्बड़ मया करथों जी। के तोर माया में वो का जादू हे। ए तोर माया में वो, माया में तोरे बोली म गा का जादू हे, तोरे माया में गा का जादू हे। उगता सूरज तोरे जवानी, माते हवय फूल भौंरा वो, माते हवय फूल भौंरा वो। उगता सूरज तोरे जवानी, माते हवय फूल भौंरा वो, माते हवय फूल भौंरा वो। मन के मोर सोन चिरैया, आजा बेटा मोर भैया वो। मन के मोर सोन चिरैया, आजा बेटा मोर भैया। तोरे बोली म गा का जादू हे, तोरे माया म गा का जादू हे। के तोरे माया में वो का जादू हे। का होगे? का होगे तोर? हवा निकल गे? का बोल रही तोला? कांटा गड़ गिस ना जी। ओ, कांटा गड़े रहिस। कांटा गड़े रहिस? त का करत रहे? हेरत नहीं। हेरत रहे? नहीं, बड़ जबर कांटा रहिस, ते बेर लाग हेरत ली। पूछ ना। पूछ ना करत हस। तें कहे तोला पूछे तो नहीं बनत हे। आ गेन तो वो। तोला का बोले रहे? जल्दी आबे बोले रहे ना। जल्दी आबे तो वो आही त तो। वो आही त तो घर में नहीं सब आए नहीं है बाहरी। कांटा गड़ रहे। अउ तोर में काय? का चलत हे? का चलत हे? का चलत हे? त हम दोनों बहिनी नहीं सुनत हन। काला? हे तेरी में। ए, वो तो गाना हे। गाना हे करत हे। चल कॉलेज में लेट होती है। चल। चल, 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 चल। चलो। ले चल दी। चलो। चल। एती आगू में जा। बुले आबे रे भंवरा, मोरे गली बुले आबे। बुले आबे रे भंवरा, मोरे गली बुले आबे। कइसे हवय तोरे अगोरा, कोनी जनी कोनी बेरा। कइसे हवय तोरे अगोरा, कोनी जनी कोनी बेरा। ए मरारी बेरा। बुले नी आबे रे भंवरा। ते काबर अइसे करत हस का? नहीं आबे, नहीं आबे। चल एती। चल, चल। चल, चल, चल। का माया के मोहनी डारे घुमरे हो गली खोरी। ये का होत हे भैया? चलो, चलो, चलो। चलो, चलो। चल, चल, चल। बहुत बुरी है। चल आगू में। नहीं, नहीं, पाछू में। आनी बानी के सपना देखे तोरे, तोरे, तोरे माँ। देखे हम तोरे अगोरा, ते का बेइज्जती करत हस भैया? कुछ नहीं। चल ना, चल। आज ते गारी खाबे बाबू जगह बता। एला मार खवाबो दीदी, आज मार खवाबो। नहीं, नहीं, गाजन नहीं, नहीं, तोला मार खवाबो। त काबर इसने काम करत हती? गाजन। ज्योति नहीं बताही, नहीं तो मैं तो बताहूँ, देखबे बाबू जी। मत बता, मैं बताहूँ, देखबे। चल ठीक हे, एक बार माफ कर देथन, चल, चल। मत बता। ले चल जाबो। चलो फिर, चलो। ले चलो। चलो। चल, चलो। हाँ? ये कहाँ अभी? तुमन कहाँ जाए? तालाब आगे, हम नहाए जात हन। तालाब आगे? हाँ। हाँ, चल, वहाँ जा। चला, चला रे। जाओ, जाओ। तो ओती, एला ओती छोड़ के आबे जा। ते कहाँ हमन संग में आथस गा? वाह। नहीं भैया, मैं तोला कहत हूँ गा, छोकरी पीला मन करा छोकरा पीला नहीं जाए गा। छोकरी पीला मन करा छोकरा पीला नहीं जाए? नहीं जाए। तो छोकरी पीला मन करा छोकरा पीला ला काबर आने हो गा? बॉडीगार्ड पलटू, बॉडीगार्ड ह दुनिया में रही। बॉडीगार्ड? हाँ, चला पलटू, इति है रे। या। ए खड़े रही, ए ढाल देखत रही, हम लोग डहर नहात हे ना। मैं जाऊँ पलटू? जा। ओ ढाल देखने तक। जा। मैं जात हूँ ना। ओ देखत रहे भैया, मैं नहात हे। हाँ, ले। या। ते इसने हर दिन करथस का, तोर विश्वास नहीं है, ते इसने करथस, चल आँखी मुन। आँखी मुन? हाँ, आँखी मुन। नहीं देखूँ वो, जा। नहीं, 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 मोर विश्वास नहीं, चल आँखी मुन दे। अब इसने कोन आँखी ल मुन देगा? बने आँखी ल मुन। हाँ, मुन दे। ओती ल देख ना का? मैं जा पलटू? जा। जा तो भाई, मैं देखबे ना। हाँ, जा। तो का? नहीं ना भैया, अब बड़े रहो यहाँ मना। ले चल दीदी। चलो। ए दीदी, भाई कि मैं कॉलेज जात हूँ, अब्बड़ बेरा होगे। त नहीं नहास? नहीं नहाओं। उसने चल देबे? हाँ, इसने चल दूँ। त नाश्ता पानी तो कुछ नहीं करे हस ना? नहीं लागी ना, 5000 देस ना, ओमा के आधा कर लूँ। अच्छा ठीक है, नाश्ता कर लेबे, नाश्ता में है। कर लूँ। वैसे भी हो, आज शनिवार है, पुस्तक कापी नहीं लागे, जल्दी स्कूल है, आ जाऊँ तो। हाँ, ठीक है ना, मोर खाना बना के रखबे हो। मैं खाना बना के रखा हूँ, जल्दी आबे फिर। बनाबे ना? हाँ। चल मैं जाता हूँ। अच्छा ठीक है। टुरी कहाँ गे हो? मैं रेखा। हाँ, कहाँ गे? ते कहाँ गे हस रे? का होगे, मैं तो इचकन ठड़े हूँ। इचके खड़े हस? ता? दिन भर के नाटक करत रथा। जा भाई, तेला लेके जाओ, मैं कोकड़ जात हूँ। चल। ले चल। हैं? ले चल। कहाँ? कॉलेज। ओमन? ओमन घर जात हे। हैं? ओमन घर जात हे। हाँ, हमन? हमन कॉलेज जाबो। काल जाबो? हाँ। ए, अइसे जाबो, चल। ए! कॉलेज जाबो पढ़े बर। पढ़े बर? हाँ, पढ़े बर। अउ मन नहीं पढ़े? हाँ, छोड़ दे। कब ले छोड़ दी? बड़ दिन होगे छोड़ देगा। छोड़ दी? हाँ, छोड़ दे। मैं धरे छे कहाँ? ओही तो दिखत हे। बोलो। ओही तो जात हे। ओही तो चुंदी ह दिखत हे। थोड़ थोड़ दिखत हे। ओ दे गड्ढा में उतर गे ने। ओहो, ओधा हो गे। होगे ना? चल, फटाफट बे कॉलेज जाबो। ले चला। देख पलटू, हाँ? कॉलेज जाए बर जात हस, हाँ। लेकिन कॉलेज के अंदर झन घुसरबे। काबर? काबर? हाँ। कॉलेज में तीन ठन कड़ा कुकुर हे। तीन ठन कुकुर हे? तीन ठन। कैसे करथे? कैसे करथे? नाव में से देखे ले चाप देथे। नाव में से देखे ले चापथे? हाँ। तो तें नी कबे? कैसे कहूँ? मोर आदमी हे, मोर आदमी हे कहिके। कुकुर ह कैसे जाने पलटू? नहीं जाने। कुकुर ह नहीं जाने गा? तें काबर चिंता करत हस पलटू? ओडे ओडे होटल खुली हे ना, हाँ। तो मोर हाथ ले बरा, भजिया, समोसा कुछ भी खात रहिबे, तो आहूँ तो मैं पटा लूँ। आबे तो पटाबे। हाँ। कोन ला, होटल वाला ला? पैसा पटाएगा, पैसा। पैसा पटाबे। मैं जाऊँ पलटू? अच्छा। इचका रुकबे भाई। हाँ, चल, हो जा। हाँ, ले जा था ना। जा। बाय। हाँ, बाय। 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 हाँ। ठीक है। हाँ। हे, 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 हे। सोचेंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं, सोचेंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं। करार करेंगे नहीं। बातों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको, ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको। मिलोगे हमें तुम जानम कहीं ना कहीं। खो देंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं, ये दिल बेकरार करेंगे नहीं। तुम हो फीका महका सा कमल, तुम हो फीका महका सा कमल, हम जो गाएं तुम हो गजल। कमसिन भोला सा मुखड़ा, लगती हो चांद का एक टुकड़ा। हम कितने तारीफ करें, देख के तुमको आहें भरें। नहीं है कोई प्यारा सनम, प्यारा सनम। खो देंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं, ये दिल बेकरार करेंगे नहीं। हे, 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 हे। ला, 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 ला। हे, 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 हे। प्यार। अउ प्यार करबे। अरे दादा रे। टूरी ला देख तो कब ले इसने पढ़त हे यार। चल रे टूरी, घर में चल आज। मर गेंव बाबा। नहीं बाँचेंव दादा। अउ प्यार सुने ले इसने पैसा मिलथे बप्पा। किरण। मैं नहीं जाने रहेंव इसने प्यार में पैसा रे। माँ कसम। महूँ प्यार करिहूँ। ये तोर प्यार हरे यार। अतेक गुस्सा अउ अतेक जोर से मोला मुक्का मारे हस किरण। का ये तोर सच्चा प्यार हरे? सच्चा प्यार बोलत हस, मैं तोला का बोले रहेंव? अरे ते मोला का बोले रहे यार? हाँ, का बोले रहेंव? अरे जानेमन, बस ते ये मोला बोले रहे कि अमरैया जगह आबे मिले ला। बस ओतकेच बोले रहेंव? तो जी। अउ कुछ बोले रहेंव? अउ काय कहे रहे? याद कर। अरे हाँ यार। हाँ। तैं मोला 10 बजे के समय दे रहे, मैं 10 10 बजे समय दे रहेंव? हाँ। अउ ते के बजे आथस मिस्टर? ए जानेमन। का होगे? ये श्याम हरे श्याम, अउ श्याम अपन टाइम देख के निकलथे। अरे 10 बजे पहुंच चुके हों जानेमन। मैं तो पता हे कि श्याम हस करके, लेकिन ते थोड़ा मिस्टेक हस। अच्छा। पहले घड़ी देख। गलती कर डारेंव का? हाँ, गलती कर डारेस। अच्छा, तो तोर प्यार के ऊपर तोला भरोसा नहीं है का? ओहो, अगर भरोसा नहीं रहतिस तो तोला मिले बर नहीं आतेंव। अच्छा बाबा। हाँ। ओके जानू, ओके। देख, देख। आई हो दादा। कैसे? काबर इसने करथस श्याम? तोला मैं जब भी बुलाथंव, जो जगह बुलाथंव, ते हर हमेशा लेट आथस। जा, मैं तोर से बात नहीं करंव। तैं मोर से बात नहीं करस? हे, ऐसा हो ही नहीं सके कि किरण श्याम से बात नहीं करे। अरे बाप रे, अतेक गुस्सा किरण। बस यार, अरे पगली, मैं देखना चाहत रहेंव कि मैं जतेक तोर प्यार म तड़पथंव, हर समय तोर सुध म खोए रहिथंव, डूबे रहिथंव, का मोर किरण घलो मोर प्यार म वइसे डूबे रही का, खोवत रही? नहीं जी, तोला तो पता हे कि मैं कतना झूठ बोल के, कतना दुख तकलीफ सह के मैं तोला मिले आथंव, लेकिन तैं अरे हाँ बाबा, मोला पता हवय कि तैं मोर बर तोर घर म आनी बानी के तैं बहाना बना के आथस मिले ला। अब अइसे नहीं करस ना? बिल्कुल नहीं करंव जानू। नहीं करस। सच में जी। ए, का होगे? तैं मोला एक बात बतला। का बात बतलांव? अरे तैं कौन सा चक्की के आटा खाथस? तैं दिन ब दिन अउ क्यूट दिखे जात हस, एकदम ब्यूटी। फिर यही बात, मोला पता हे, मैं गुस्सा हंव त मोला मनाथस ना। अरे ना रे बाबा, दिल से जो निकलता है, दिल ने जो बोल दिया, सो मैंने बोल दिया। सच में? सच में यार। तैं तो मोला बुलाथस, लेकिन आज तोर चेहरा में कैसे अलग स्माइल हे? अलग स्माइल है? हाँ। वो तो होना है जानेमन, क्योंकि ये श्याम अपने जान से मिलने आया है। ऐसे का? ओहो। एक बात बोलूं? का होगे? अजी दिल एक मंदिर है। सच में? अजी दिल एक मंदिर है। हाँ, हाँ। तुम उसकी मूरत हो। ऐसे क्या? अजी दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। माँ कसम किरण, आज तुम बहुत ही खूबसूरत हो। अजी दिल एक कोठा है, दिल एक कोठा है, तुमन के भैंसी हो। दिल एक कोठा है, तुमन के भैंसी हो। माँ कसम किरण, तुम झौहा झौहा गोबर देती हो। अरे सुनते हो जी श्याम? हाँ जी। अजी पतझड़ में पत्ते गिरते हैं मगर उठाते हैं कोई कोई। वाह बेबी। अजी पतझड़ में पत्ते गिरते हैं मगर उठाते हैं कोई कोई। और प्यार तो सभी करते हैं मेरे श्याम, लेकिन निभाते हैं कोई अरे कोई। जियो रानी जियो। अरे ताश के 52 पत्ते में दो होते हैं जोकर, ताश के 52 पत्ते में दो होते हैं जोकर। अरे खुल के प्यार करो, मैं तो खड़ा हूँ तुम्हारा नौकर। ओ मिस किरण। बोलो जी। एक बात कहूँ? बोलो ना। जब जब तैं बन ठन के आथस मोर सामने मा, हाँ। अइसने लगथे कि चपड़ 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 मैं बात करते रहूं। सच मा? तैं बस सुनते रही। त आज जतना बोलत हस ना, उतना बोल डार। ऐसे क्या? हाँ। सच मा? बोल ना। अजी तुम्हारे दो अखियां। ऐसे? और मेरे दो अखियां। सच में? अजी तुम्हारे दो अखियां, हाँ। मेरे दो अखियां, अखियां हुए चार। इसी को तो बोलते हैं मिस किरण जी। क्या? इश्क, मोहब्बत और प्यार। मंदिर में थोड़ा प्रसाद है, मंदिर में थोड़ा प्रसाद है, इतने लोगों को कैसे बांटूं? और लड़की लड़का तो प्रेम में फंस गए, क्या मैं धुर्रा को चाटूं? अरे सुनते हो जी श्याम? वाह। अजी फूलों में फूल है मगर गुलाब जैसा नहीं। अच्छा बाबा। अजी फूलों में फूल है मगर गुलाब जैसा नहीं। ओहो। और इस कॉलेज में जितने भी लड़के हैं मेरे श्याम, लेकिन आप जैसा नहीं। I love you किरण। अरे नहाना है तो नहा लो कमर भर पानी में, नहाना है तो नहा लो कमर भर पानी में, खुले में क्यों प्यार करते हो, चढ़ जा गौंटिया घर के छानी में। छम छम बोली पाँव की पैरी। छम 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 छम। हाँ, छम छम बोली पाँव की पैरी। खन खन की कंगना, चम चम चमकी माथे की बिंदिया, तोर मया मा सजना मया मोला गा। तोर संगना मया मोला गा। तोर संगना। कुहू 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 के कार कोयलिया, कुहू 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 के कार कोयलिया, प्रेम संदेश सुनावे। सर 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 पवन झकोरा, इस मया के तार मया है मना। तोर संगना मया है मोला, तोर संगना। दुख पीरा मा संग नइ छूटे, आज खवाली किरिया। मया पीरित हा कम नइ होवय, ले ले बचन वो गोरिया। दुख पीरा मा संग नइ छूटे, आज खवाली किरिया। मया पीरित हा कम नइ होवय, ले ले बचन वो गोरिया। दिल की धड़कन बताओ तोला गा। बस बस मन मा समाहूँ तोला वो। दिन महीना का साल बछर का, प्रीत हमर झन छूटे। एक जनम का साथ जनम, मया जनम जनम नइ छूटे। मया हे मोला तोर संगना, मया हे मोला तोर संगना। संगना, तोरे संगना। हेलो, गौंटिया ढाबा के रहने वाले रविलाल पटेल के तरफ से हमें 100 रुपया पुरस्कार में दिया है। उसके प्यारे प्यारे दोस्तों से भानुमता जी का शुक्रिया अदा करता। बोलो जी। का होगे? अइसना लगत हे कि मैं 24 घंटा मैं तोर साथ में रहूं, तोर से बात करते रहूं। या, ओकरे बर तो आए हंव मैं। अइसे का? अउ आज तोला मैं कहीं जान नहीं दंव। अच्छा बाबा। हाँ। अइसने कर ना। का होगे? तैं एक ठो मोर बात मानते का? बात? हाँ। या, आज तक मानत हंव, आज भी मानहूँ। अइसे का? हाँ। अरे यार, मोला कहे डर लगथे, काबर तैं छोटे छोटे बात म तैं नाराज हो जाथस। नहीं, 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 नहीं गुस्सा हों आज। नहीं होवस ना? नहीं हों। त सुन ना जानू। का होगे? तैं मोला आधा घंटा बर छुट्टी दे यार। नहीं, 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 मैं नहीं दंव। मैं नहीं दंव तोला, आए 1 घंटा नहीं होगे, आधा घंटा छुट्टी के मांगथस, मैं नहीं दंव, मैं नहीं दंव। ए किरण, अरे तोला का लगथे कि मैं तोर से दूर रह के मैं चैन से रहूं? नहीं पगली, मोला अइसने लगथे कि मैं मोर किरण के साथ एक नहीं सात जनम तक ओकर साथ म रहूं, ओकर से बात करते रहूं, पर काय करंव, आज बहुत बड़ा इंपॉर्टेंट काम हवे मोर। तैं जब भी आथस, तब भी तोर काम के चक्कर म तैं झूठ बोल के चल देथस। नहीं ना, आज मजाक नहीं, कोई बहाना नहीं। हाँ यार। जाना पड़ही। बिल्कुल यार। चल, जाए बर जात हस, लेकिन तोला मोला एक वादा दे के जाए बर लागही। वादा? हाँ, वादा। ओके बाबा, वादा हे तोर से। तैं मोला इही जगह मिले आबे। पक्का? हाँ, पक्का। ये बतला दे। का होगे? मिले तो आहूँ। हाँ। पर मोला तैं समय बतला दे। समय? हाँ। रुक जा। श्याम, तैं 3 बजे आबे। पक्का किरण? पक्का 3 बजे। तो ठीक है। हाँ। मैं 3 बजे के पहले पहुंचहूँ। हाँ, मोला पता है। और मैं तोर इंतजार करत हूँ। ओकरे बर आज जल्दी आए हस। अरे बाबा, सॉरी कहिहूँ ना। चल, चल, आ जाबे। आ जाबे ना? पक्का? 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाहूँ। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाहूँ। ए वो मोर फुलचैना, मोला मया लागे। ए वो मोर फुलचैना, तोर संग मोला मया लागे। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाबे। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाबे। ए गा मोर मन मोहना, तोर से मोला मया लागे। ए गा मोर मन मोहना, तोर से मोला मया लागे। आबे ना? पक्का आ जाहूँ। Bye. I love you. Love you too. Bye, Kiran. ए, ए, ए। कोन हे? तैं कोन बे? का करबे? अबे तैं 1 बजे ना। साले कोन डिग डारिस करे हे? तैं कोन बे? तैं कोन बे? साला आँखी फूट जाही। तैं मोर आँखी फोड़बे? हाँ। अबे तैं जाने नइ हस कि मैं कोन हूँ बे? कोन हस? अरे मोर नाम श्याम हवे, श्याम। त श्याम तैं मुरली बजाबे? अरे मुरली बजाहूँ बे, वो खड़े हे मोर राधा। हाँ, अउ तैं किशन कन्हैया। अबे! ए, दबा मत तैं मोला, समझे? कइसे करबे? तैं मोर पारा आके देख। तोर पारा जाहूँ त कइसे करबे? अबे तोर पैर तोड़ दूहूँ। का पैर तोड़ देबे? हाँ। अच्छा, त तोर गोड़ ला छोड़ दिहूँ। चल, अउ नइ आबे। आहूँ बे। अउ नइ आबे। अबे रोज आहूँ। रोत नइ आबे, हंसत आबे। आबे तो हंसत आबे, रोत नइ हो कहत। जा। साले। पहले देख तो, 1 बजे ना, 2 बजे ना। चल तो तोर बजे ला देखत हूँ। आयोजक समिति से निवेदन, कृपया चाय की व्यवस्था कर देते तो अच्छा होता भैया। चल, बड़े बेर होगे कॉलेज आए हंव, भैया ला कहिके बाहर में इंतजार करबे। चल जात हंव। भैया। ओए! कहाँ हस गा? ए दे छत में चढ़े हंव। खपरा ला उठात हस? हाँ, तोर मुड़सरिया में चुहथे तेला। कहाँ हस गा? कहाँ हस गा? ए! या। काय करत रहे? काय करत रहे? हाँ? तहूँ अच्छा पूछत भैया, पढ़े गे रहेंव, पढ़त रहेंव। सब पढ़ के भाग गे ना, सब चलत हे, अगरहा पढ़त हस। इही, मोर आज पेटिकल रिहिस गा। ओ, पेटरेक लिही? पेट्रिकल। पेट्रिकल। बड़ जाने बल्टू, लिखत लिखत थक गेंव बल्टू। काबर नहीं थकबे, तोर उमर हे वो थके के। छीका कइसे गोठियाथस पलटू? चल। खा दे रे। खा डारेन। चल पलटू, अब बड़ बेर होगे, जाबो, चल। अब बड़ बेरा होगे, चल। ले चला, चला। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाबे। ए ओ मोर फूल चुप पलटू। कलिया, तोर से मोला मया। ए, चुप, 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 चुप। ये का करत हस गा? हैं? मैं तोला कहत हंव गा, ये सुनसान रस्ता में दूनों भाई बहिनी रेंगत जात हन, त ते का 1-2 बजे गाना गात हस गा? गाना हे वो। मोला अच्छा नहीं लागत हे पलटू ये गाना हा। तोला अच्छा कहाँ नहीं, नहीं, ये गाना ल मत गा। हमला अच्छा लागत हे तो गात हन। नहीं गा, झन गा। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाबे। ए ओ मोर फूल। भैया। बहिनी। भैया। बहिनी। भैया। बहिनी। झन बताबे ना। काला? देखे हस तेला। तहूँ नहीं बताबे। काला? रेखा तेला। बता, हाँ, बता आज भी, हाँ। हम बताबो। नहीं, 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 नहीं बताबे, नहीं बताबे। नहीं बताबे तो 2000, 2000। 2000? हाँ, 2000। 500 कर देना। 2500, 2500। 2500? हाँ। सम संख्या, विषम संख्या करत हस। विषम संख्या कर। बने लागथे नहीं? बढ़िया। चल, ले ले, लेकिन नहीं बताबे। नहीं बताबे। नहीं बतास ना? नहीं बता, नहीं बता। ले चल, बड़ बेर हो गई, चल, चल, चल। 1 बजे ना। काबर गा दे सका? नहीं ना, बस। अभी घर नहीं आए हैं। घर नहीं आए तो काबर? नहीं, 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 मत गा भाई। 3 बजे। ए, दादा। नहीं ना, बस। चल, आ तो कौन माँ घर आ जा। 1 बजे ना। काबर गात हस गा? हैं? नहीं गाना भाई। गात नहीं, गात नहीं। चुप, दरवाजा में जाबो तो मत गाबे ना। दरवाजा में जाए नहीं गाँव मैं। अच्छा। अभी गाँव 1 बजे। दरवाजा में आके काबर गात हस? आगे। हाँ? चल बाबूजी चिल्ला। बाबूजी ले चिल्ला। ते चिल्ला। ते चिल्ला। बाबूजी कही। बाबूजी के, बाबूजी, बाबू के जी। पलटू। 1 बजे। कैसे? पढ़ के आ गए हो? हाँ, आ गए। अरे बेटा। बाबूजी। किरण। कैसे फंसात हे? बेटा। 1 बजे। बाबूजी। तोर पढ़ाई लिखाई ठीक हे ना बेटा? मोर पढ़ाई लिखाई तो मस्त हे गा। पढ़ाई लिखाई कुटकुटा हे। इस साल फर्स्ट आबे ना? हाँ, देखबे तो 100 में 100 पूरा ही बाबूजी। 100 में 150 आनी हे। 100 का 100 का, 100 में 150। किरण। हाँ बाबूजी। बेटा, जा आराम कर, तोर दीदी खाना वाना बनाए हे, आराम कर। 1 बजे। ए! ये ठाकुर भानु प्रताप के घर हे। ठाकुर भानु प्रताप के घर हे। यहाँ गाना नहीं होना चाहिए। गाना वाना नहीं होना चाहिए। गलती हो गई, गलती हो गई। समझे? हाँ, समझ गए। 2 बजे। बे! बार बार मना करे के बावजूद भी गाना गाथस। बेकार हे। किरण। हाँ बाबूजी। जा बेटा, जा। खाना बना दे दीदी, हाँ। बन गए। ले बाबूजी, खाना खाए बर जाहाँ बाबूजी, लेकिन बाबूजी, मैं कॉलेज गे रहूँ ना, त पलटू करा सामान छूटे, सामान ला मांगत हूँ, ओकर बाद जाहूँ, ठीक हे ना? एको ठो सामान नहीं मोर करा। हाँ, ठीक। 1 बजे। जाना का? नहीं बता, नहीं बता। मैं घर जाता, घर जाता। नहीं बता, 2000, 2000। नहीं बता, नहीं बता। वो 500। नहीं बता, मैं ना का? ले जाना। 1 बजे ना। चल बता। ए। ओए। मैं तोला का बोले? कि ये घर में गाना वाना नहीं होना। हाँ। तोर हरकत ला बहुत टाइम से देखत हूँ। तो गाना घर में गाए ले का होही गा? कहाँ सुने गाना? स्कूल में गाथे तो घर में गाए में। ए, स्कूल में कौन गाना गाथे? वो पढ़न जाथे ती मन। कौन पढ़न जाथे ते मन गाना गाथे? टूरी टूरा मन। कौन टूरी टूरा बता? हैं? बता। मैं तोला का कह के भेजे रहे? कोई भी चीज देखबे, आके मोला बताबे। का देखे? बता। 1000 रुपया तोला इनाम मिलही। 1000? 1000? ओला 2500 के हम। 1000 कहा थी। ओकर में भरोसा नहीं है, एकर फिक्स है। अब पूछत हे, मोला भेजत हे, नहीं बताहां त साले छोड़ पाही त साले तोला काबर भेजत रहे के फटकारही। अब बता देत हंव, बेटी ये कैसे करे, नहीं कैसे। अच्छा से कड़कहा तो दुनिया में हवे। मोला का करे, पैसा 1000। बता, का चीज देखे? बाबूजी। हाँ। किरण कब ले पढ़त हे? बचपन से। बचपन से? 5 साल होइस ना? 5 साल। 5 साल से स्कूल में भर्ती होके पढ़त हे। रहिक पढ़त हे का? कैसे? ए, कुटकुटा हे। अरे का कुटकुटा, मैं समझ नहीं पाता हूँ। एतिया। वो पढ़न जात हे। हाँ तो? घर ले जात हे पढ़े बर, अउ स्कूल में नहीं पढ़त हे, खुला मैदान में पढ़त हे। एकर मतलब मैं समझ नहीं पाता हूँ। अब स्कूल लेंटर हे का, गर्मी हो जात हे तो खुला मैदान में जात हे। नहीं, नहीं, खुला मैदान के मतलब? हैं? मैदान के मतलब? हाँ। बाबूजी, ओहर घर ले निकल के पढ़े बर जात हे, पढ़न नहीं जात हे, एक लड़का से प्यार करत हे, प्यार। बे! मैं का करूँ? ए, मोला का हाथ हे? मैं का करी हूँ ओला? अब बता दे, बता दे, करत। बिना मतलब के किरण के ऊपर में इल्जाम लगाथस। कैसे बिना मतलब के गा? ये ठाकुर भानु प्रताप की बेटी है, हाँ, वो तो कभी गलत काम नहीं करे। अब नहीं बताबे तब मारन, अब बताबे तब मारन। सच बोलत हस? हाँ। सच बोलत हस? हाँ, सच बोलत हूँ गा। चल मोला दिखा। काला? वो लड़का कोन हे? कोन हे तेला मैं का जानूं भाई, कोन लड़का हे ते ह? अरे, ओकर हैसियत का हे? ओकर औकात का हे? ये ठाकुर भानु प्रताप इलाका में कोई पैदा नहीं होय ठाकुर भानु प्रताप के सामने मुकाबला करे के। हाँ। कोन लड़का हे? चीर के रख दूं हरामजादा ला। या, तो मैं का करी हूँ ना? जिंदा गाड़ दूं जमीन में। चल, हाँ। मोला दिखा। हाँ। चल दिखा। के बजत हे? के बजत हे? हाँ। 3 बजने वाला है। 3 बजने वाला है। सिर्फ 3 मिनट बाकी है। 3 बजे बलाए हे, चल। तोर बेटी बलाए वो टूरा ला 3 बजे आबे के रखे के। अच्छा। वो जगह ला मैं देखे हूँ, हाँ। अच्छा। हाँ। किरण बुलाए? हाँ। चल, साला के आज का हाल करत हूँ, कोन लड़का हे, मैं देखत हूँ। चल। अब वहाँ नहीं पहुँचे, नहीं ले जहाँ तहाँ मैं फंस गए। चल। पहुँच गए नहीं तो बन गए। 1 बजे ना। चल, किरण मोला 3 बजे के समय दे हवय। अभी तो 3 बजे में अभी समय बाकी हवय। न जाने बेचारी ह मोला मिले खातिर अपन घर से का का बहाना बना के आथे। अउ मैं ओकर प्यार के कदर नहीं करंव। अरे आज महू ला पता चलना चाहिए कि काकरो इंतजार में समय कैसे बीतथे। ना, बेचारी ह मोला बहुत प्यार करथे, अउ ज्यादा मैं ओकर इम्तहा ले नहीं सकंव, काबर कि ओकर से बेइंतहा मोहब्बत मैं ओकर से करथंव। वाह। चलो। तोला देख के जाने तमन्ना, मोरे दिल मा कुछ कुछ होथे रे। ये मोला देख के जाने तमन्ना, ये मोला देख के जाने तमन्ना, मोरे दिल मा कुछ कुछ होथे। मोरे दिल मा कुछ कुछ होगे रे। मोला देख के जाने तमन्ना, मोरे दिल मा कुछ कुछ होगे रे। सारी रात में मया मया काला कथे मया मया। तोला देख के मोरी मन मोहना, तोला देख के मोरी मन मोहना, नच नच मा बिजली गिरथे, नच नच मा बिजली गिरथे रे। तोला देख के दाई ला कथे, मया, मया। कुछ कुछ होगे। इही जगह मोला बुलाए रहिस अउ ओकर अता पता नहीं हे। अच्छा, त मैं जान डरेंव, वो दिन का मैं 1 घंटा लेट कर देंव, ओकर पैसे तहूँ त मोर परीक्षा लेवत हस। पर ए पगली, तैं नहीं जानस, ये श्याम हरे श्याम, अउ श्याम तोला कतेक मोहब्बत करे हवय। 1 घंटा। अरे वाह, यही ला कहिथों तोला देख के। Oh my God. ओए, हट, हट। राज तो, मोर आए के पहले तैं का करत हस? काय करत हंव? कैसे पगला मन से बड़बड़ात हस? पगला? हाँ। अच्छा, तो अब मैं तोला पगला नजर आ गेंव? नहीं, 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 नहीं। का का बातचीत करत रहे, बोला? का का बातचीत? हाँ। बस तोर प्यार के बारे में सोचत रहे हंव कि मोर प्यार कतके बेरा आही, तो मैं ओकर से जी भर के बात करहूँ, ओकर भोली सी सूरतिया ला अपन हाथ में सहलात रहूँ। अतके प्यार मत कर, नहीं तो डूब जाबे प्यार की नदी में। अब बचाए का सर, अरे मैं ऑलरेडी डूब चुके हंव तोर दिल के समंदर में। सच में ना? सच में। चल तोला बुला रहे हंव, चल घूमे जाबो। कहाँ घूमे जाबे? हाँ? कहाँ घूमे जाबे? कहाँ घूमे जाबो? हाँ। घुमाए नहीं लेगस? घूमे ले जाबे? हाँ। अच्छा। नहीं, चल। ओ दिन का मोर तनिक लेट होगे, त जमीन अउ आसमान ला एक करके रख दे। तैं हा काबर ओ दिन के गोठ ला गोठियात हस गा? अच्छा। हाँ। अउ आज के बज गे जानेमन? आज? हाँ। या, तोला 3 बजे बुला रहे हंव, 3 बजे होही, अउ कै बजही? ओ मिस किरण। बोलो मिस्टर श्याम। थोड़ा देखिए अपना घड़ी। घड़ी देखे लागी? यस, यस, घड़ी के कांटा टिक टिक। गलत समय में तैं आथस। ये किरण नहीं। अरे वाह। देखे लागी? बिल्कुल। सॉरी श्याम। मोर दिल मा। बस, बस, बस। अइसने तैं हा एक लड़की के जात, वो भी खूबसूरत, ब्यूटीफुल। मोर बात ला सुनबे कि नहीं? बता। मोला अतना भड़कत हस, मोर मजबूरी ल जानत हस कि नहीं जानत हस? वाह। हाँ। तो तोर मजबूरी हवे किरण? तब जी मोर अब्बड़ मजबूरी। का मजबूरी हे जान? का मजबूरी हे? हाँ। तैं मोला बोलत हस ना लेट मा काबर आय करके, सुबह से उठथंव पूरा शाम तक काम, काम, काम ही काम करथंव जी। काम, काम, काम? हाँ। मतलब तैं काम करथस? हाँ। बहुत सारा काम करथस? बहुत सारा। तो एक बात मान ना तैं। का बात? तैं मोला ना तोर घर के नौकर रख ले। हट, तैं हमर घर में नौकर नहीं, तैं तो बैंड बराती लेके जाबे हमर घर में। अरे वाह। सच में। Oh my God. चल। हम प्यार करने वाले दुनिया से न डरने वाले, दुनिया से न डरने वाले। प्यार जलने वालों को जलाए, प्यार में जिएंगे मर जाएंगे। प्यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। हम प्यार करने वाले, दुनिया से न डरने वाले, दुनिया से न डरने वाले। प्यार जलने वालों को जलाए, प्यार में जिएंगे मर जाए। प्यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। रोक सके जो दिल वालों को, ऐसी कोई जेल नहीं। रोक सके जो दिल वालों को, ऐसी कोई जेल नहीं। दिल से बजाना इस दुनिया में लोगों, कोई खेल नहीं। बांधा है किसने पागल हवा को, रोका है किसने उड़ती को तोड़ के पिंजरा उड़ जाएंगे, हाथ नहीं हम आएंगे, प्यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे, प्यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे, प्यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे, प्यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। कुत्ता साला, हरामजादा! ए, कोन हस रे? तैं कोन हस बे? ए ठाकुर भानु प्रताप के बेटी हे, एकर साथ तोर प्यार करे के औकात का हे बे साला? ए, कोन हस बता? साले गंदे नाले के कीड़ा। हाँ, बोल। टेंशन देथस बे। हेलो, गौटिया ढाबा के रहने वाले की तरफ से फिर भी 100 रुपया पुरस्कार मिले हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबानों, ताजी का शुक्रिया अदा करता। कोन हस बे? बाबूजी, मोर नाम श्याम हवे और मैं आप मन के बेटी किरण से बहुत ज्यादा प्यार करथंव बाबूजी। अब तो मोर जान बन चुके हे, ओकर बगैर अब जीना मुश्किल होगे। एक पल भी ओकर से मैं अब दूर नहीं रह सकंव बाबूजी, मोर जान बन चुके हे आप मन के बेटी। अरे प्यार, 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 साले झोपड़पट्टी के रहने वाला, तैं किरण से प्यार करने वाला। हरामजादा, किरण से प्यार करथस? ए, इही ला मार दे। ओकर गलती नहीं हे, ओहू ला मार। ठीक हे। अरे लड़की, तोला एकरे नाम से मैं पढ़ात लिखात हंव, ओतना खर्चा करके। ए कोन हे? ए लड़का कोन हे? अरे किरण, एक न एक दिन श्याम और किरण के प्यार के बारे में जानना जरूरी हे इस दुनिया के मनखे ला। सो आज तोर बाबूजी ला पता चल गे, देख डरिस, सच्चा प्यार करे हन, एमा डरे कोई बात नहीं। अरे खुल के बतला दे कि एक दूसरे ला हम बहुत ज्यादा प्यार करथन किरण। बाबूजी, सुनना चाहत हस तो सुन। बाबूजी, ए लड़का कोन हे, कहाँ से कहाँ जाथे, मोला कुछ पता नहीं बाबूजी। किरण! अउ एक बात बाबूजी, जब भी तैं मोला कॉलेज भेजस बाबूजी, तब तब ए लड़का मोर पीछा करे बाबूजी। जब जब मैं मोर दोस्त मन के साथ जाऊं, तब तब ए लड़का पीछा करे अउ मोर से जबरदस्ती बात करे बाबूजी। ए लड़का ला मैं हर बार समझाऊं कि मोला बात मत कर, मोर पीछा मत कर करके, ए जबरदस्ती मोला बात करे, एकरे बगैर से मोला बात करना पड़े बाबूजी। साला तोर लाश गुम हो जाही। सिगरेट अगर पीथे, थोड़ा दूर जा करके धुआं गुम हो जाथे। आज यही गुम करहूं, यही गुम करहूं। अरे किरण, अपन औकात दिखा बेटा। ए किरण, आज तोला का होगे? अरे, हमर प्यार अतेक कमजोर होगे कि एक पल में मिटा दिस दुनिया के मनखे। मोला पता हवय कि तैं तोर बाबूजी ला तैं मजाक में झूठ बोलत हस। अरे तैं चिंता झन कर, ओला मैं जानथंव कि तैं मोला ए! कोन झूठ बोलत हे? कोन झूठ बोलत हे? प्यार, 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 प्यार! मैं, वो भी इतने बड़े घर में पलने वाली, रहने वाली, ऐशो आराम में एक गाड़ी में घूमने वाली लड़की तोर से प्यार करहां? किरण। अपन औकात देखे हस? अउ वैसे भी तैं मोर से हंस के बात कर ले, तो तोला ये कपड़ा भी मैं खरीद के देहूं। अउ ये कपड़ा पहन के आके मोरे जगह मोही तैं प्यार करना चाहत हस? ए, झोपड़पट्टी में रहने वाला, एक कौड़ी के तोर औकात नहीं। अगर मैं कुछ बोलूं, तो मोर कर लेबे, कर देबे का? कर देबे? प्यार करे हस? अबे गंदी नाली कीड़ा, तैं कहाँ गंदी नाली कीड़ा अउ मैं कहाँ बड़े घर में एक पलने वाली, रहने वाली ठाकुर भानु प्रताप के बेटी, वो भी मैं तोर से प्यार करहां? नो, नो, नो। तोर से का दो पल के हंस के बात करो या एक जगह बैठ का लेंव, तैं ओला प्यार समझ गे। वैसे भी तुम गरीब मन के वही आदत रहिथे, कोई भी दो पल हंस के बात कर ले, ओला तुमन प्यार समझत हव। प्यार कर ले, प्यार माई फुट। हाँ किरण, तैं सही बोले हस। काबर हम जैसन गरीब इंसान लुच्चा लफंगा नहीं रहे, दिल के साफ रहिथे, दिल के नेक रहिथे। ओकर पाय से हम हंसी मजाक ला घलो हम दिल ओए, ताली एक हाथ नहीं बजती मिस्टर, ताली दो हाथ से बजाना बजती है। अउ वैसे भी लव, प्यार बोलत हस ना, प्यार के अहमियत, प्यार के परिभाषा तोला बता बाबूजी। प्यार के, प्यार करे ला। ते सोच भी कैसे सके मोर से प्यार करे ला? ते सोच भी कैसे सके? ओ भाई, ए! ये गुलाब की कली है, गुलाब की कली। और ये गुलाब की कली हर बगीचे में फूलने की आदत रखती है, कोई एक बगीचे में। अब ते वो भी ये गुलाब की कली ला तोड़े के चाहत हस, तोड़ना चाहत हस। प्यार, प्यार के परिभाषा बताऊं तोला, प्यार सिखाऊं तोला, सिखाऊं। हाँ किरण, आज मैं तोर से सीखना चाहत हूँ कि प्यार के परिभाषा का होथे। सिखा दे। सीखना चाहबे? अतेक दिन ले मोला पता नहीं रहिस प्यार के बारे में, लेकिन आज तोर असली चेहरा देख के मैं जानना चाहूँ कि प्यार के परिभाषा का होथे। अरे हट, चोर दहरा मा, तू है तू। प्यार करे हस। अरे ओ हलकट, तोर चेहरा ला पहिली आईना में देख लेते, ओकर बाद मोर से प्यार करे आते। तैं तो मोर एक टिकली के बराबर नहीं है, टिकली के बराबर। अउ मोर से प्यार, अरे! ए मिस्टर, आज के बाद सोच ले, आज के बाद काकरो से प्यार करबे या काकरो से बात करबे, तो अपन कैटेगरी, अपन औकात के लड़की के साथ प्यार करबे। आ हे बड़ा प्यार करने वाला। हाँ किरण, तोला मैं प्यार करे हूँ, ओकर बर सॉरी। तोला अपन दिल दे बैठे, ओकर बर सॉरी। तोला अपन दिल म देवी समझे, ओकर बर सॉरी। और शुक्रगुजार हूँ मैं तोर आज, कि आज तैं मोर औकात बतला दे हस, ओकर बर वेरी वेरी thank you. अबे साला नीरज, मरना चाहत हस बे, मरना चाहत हस? आज ए ठाकुर भानु प्रताप, आज तोला मार के तोर खून ला ना लगाना चाहत। टीका लगाना चाहत तोर खून। चल मारे बर तैयार हो जा साला कुत्ता कमीना। बाबूजी। तैं का करत हस बाबूजी? तैं का गलत काम करत हस? ए कुत्ता अनपढ़ जाहिल गंवार तो अपन औकात में आ चुके हे और एकर औकात ला तो पता चल चुके हे। ए कुत्ता जान दे कोई कोंटा में जी खाही मरही, लेकिन तैं एला मार के तोर हाथ ला खराब मत कर बाबूजी। चल हमन घर चलते हैं, चल। अच्छा, तो तैं मोर जान के बचा के तैं काय साबित करना चाहत हस कि तैं मोर ऊपर तैं हमदर्दी जताना चाहत हस? ना किरण, ना। तैं जो भी करे हस, बहुत गलत करे हस किरण। तैं श्याम के दिल तैं पहचान नहीं सके कि श्याम तोला दिलो जान से तोर से मोहब्बत करे रहिस। अउ प्यार करबे? अरे पिक्चर तो हमने बहुत देखा, फूल और कांटे, पिक्चर तो हमने बहुत देखा, फूल और कांटे। लड़की तो धोखा दे करके चली गई, अतका में ते चाटे। वाह किरण, वाह। आज मोला पता चलिस कि सच्चा प्यार करने वाला के नतीजा का होथे। अउ दुनिया के मनखे ठीक कहे किरण, अरे कौन कहता है कि प्यार पूरा होता है? कौन कहता है कि प्यार पूरा होता है? प्यार का पहला शब्द ही अधूरा होता है। वाह किरण, मैं तोर मीठी मीठी बात मा आके मैं ये जाने हूँ कि तैं मोला दिलो जान से तैं मोला चाहत हस। न जाने मैं कब तोर प्यार के दलदल में मैं फंसते के ऊपर मोला पता नहीं रहिस कि तैं मोर दिल के साथ तैं खिलवाड़ करे हस, मोर भावना के साथ तैं खिलवाड़ करे हस। अगर हंसी ठिठोली करना रहिस तो तैं मोर जान मांग लेते किरण। अरे मैं मोर जान निकाल के तोर हथेली में थमा देतेंव। जा किरण, जा। आज के बाद ये श्याम तोला आजाद कर दिस, लेकिन दिल से नहीं। मरते दम तक के श्याम तोला दिल से प्यार करत रही, दिल से प्यार करत रही। ओ बेवफा, बेवफा, बेवफा। क्यों किसी के जाने के बाद आए हर पल उसकी याद। क्या मोहब्बत में सबको मिलती सौगात। बस याद तेरी आए मुझे, तेरी याद बर्बाद कर दे हे मोला, छोड़ दे हे रे, छोड़ दे रे। बर्बाद कर दे हे मोला, छोड़ दे रे, छोड़ दे रे। बर्बाद कर दे हे मोला, छोड़ दे रे, छोड़ दे रे। पीरित रंगा रंगा के, मया मा मोला फंसा के, दिल मा मोला तैं बसा के, मोर नाम के मेहंदी लगा के, सपना दिखा के, अपन तैं बना के, अपन मुंह फेर दे रे। मोला तैं छोड़ दे रे, बर्बाद कर दे मोला, छोड़ दे रे, छोड़ दे रे, बर्बाद कर दे मोला, छोड़ दे रे, छोड़ दे रे, बर्बाद कर दे मोला, छोड़ दे रे, छोड़ दे रे। अच्छा फैसला करे हस, अउ तैं मोला अच्छा सजा दे हवस, पर मैं तोला सजा देवंव नहीं कि मैं तोला बेवफा कहंव नहीं। काबर? श्याम के तैं जान हरस, अगर तोला तनिक भी दुख पहुंची तो ये श्याम जीते जी मर जाही। ओकर से अच्छा कि मैं भगवान से दुआ करहूं कि तैं जहां भी रहिबे, जैसे भी रहिबे, भगवान तोला सुख शांति से रखे किरण, सुख शांति से रखे।